बेटा मधु, सोनू कित गया? बाबू, वे तो रजनी कै गए। अच्छा, रजनी कै गया सै, किमे काम था के? ना मेरे तै बताई उसनै, कम से कम बता के चल्या जा अक भाई मैं उठै जा हूँ। नू लो मशीन लगवाण की जी में थी, आज गेहूं गाहूं कढ़वा ल्यां। बाबू, अचानक रजनी का फोन आ गया था अर फोन आते ही वे चले गए, ना मेरे तै बता के गए। मेरे भी टेंशन हो रही है, कदे उड़ै कुछ बात ना होगी हो। रजनी, के बात है? आराम तै जा। किसने मारी है इसके? बाबू, वो। ना, इब के मिल गया तन्नै? गया था छोरे का मोड़ बांध कै नै, हैं? सारा सामान वो ताजू बाजू दे रख्या है। अरे तो मैं तो मुंह फूक्या था उनका, ढंग का दे देंगे, आई समझ में? इस मौसा, अच्छी बात सै यार। अरे मेरे तै बात करे, के बात सै? हैं? आड़ै के ससन पक्का है? और आण किसने दिया तू? मेरी बाण दे राखी आड़ै, ज्यां तै आया हूँ, समझ गई? फेर तेरी बाण दे राखी, सिर पर नाचोगे? लेके अपनी बाण नै मार डाक, बता कौन राजी है तेरी बाण नै राख के नै आड़ै? ना राजी है तो क्यां खातर आए थे, हैं? मन्नै कही थी मोड़ बांध के मेरे घर आओ। अच्छा, जब तो इसका बाबू इतनी लंबी जीभ काढै था, हाँ। म्हारी छोरी न्यू, म्हारी छोरी न्यू, मैं न्यू दूंगा, यो करूंगा, वो करूंगा। के बात है? चाहवै के है, या बता दे पहले हमने, चाहवै के तैं? जीभ तो थम भी ओड़ काढ रहे थे। क्यां की जीभ काढ रहे थे? अक म्हारा तो छोरा शरीफ सै। चलो जाके पूछ। म्हारा तो यो सही सै। अरे सरकारी लाग रहा है। सरकारी लाग रहा तो। ठीक है, ऊंची आवाज में बात रख रहा, मेरे घर खड़े हैं। तो सरकारी लाग रहा, तेरा लाग रहा, समझ गई? तो? कमा के दे है, तन्ने दे है, मेरे घर ने कोन दे कांदा वो। फिर पैसा नहीं किमे, फिर कोन दिया मन्ने तेरे तै? हाँ, बोलण लाग रही है। दिमाग खराब ना करे। हाँ, तेरा दिमाग है ना, रहने दे। या होगी कमजोर है। समझ गई? सारा कुणबा का लकमा देख, टांग जाएगा चक्कर में। फलो में चल रहे हो रहा है। समझ गए? के है रे? के है यो? के है यो? हैं? एक मिनट, बाबू ने बोली। किसका धक्का मारा तने? किसका है? तो शर्म आ थोड़ी बहुत है। मारा है ये। बाहर में। आया है बेबे का है माती। भाई, उठ ले ना भाई। भाई, तू ठीक तो है ना? उठ ले ना, एक बार उठ ले। जल्लाद हैं बाबू वे, इंसान कोनी, अर ना उनकी गिणती हो इंसानां में। ये तो म्हारी अच्छी किस्मत थी जो मेरा भाई सही सलामत वापिस आ गया। बेटा, मानूं हूँ जिब भाण पे बात आ जाए ना, तो भाई पर डट्या कोन जाया करे। तन्ने गलत करया है, तू आगी उरे। मेरे धोरै फोन कर दिया, मैं आ जा, इसने ले आऊंगा। अर जब तूने नहीं बड़न दी, तो के मुंह दिखाऊंगा गाम में, के जवाब दूंगा लोगां तै? बाबू, और मेरा ही बाबू, नू किस तरह ना बड़न देंगे? इसका मतलब तो वे ही रहेंगे। बेटा चुप हो जा, यो गरम खून सै ना, नू भी उबाले मारया करे। देख, यो पड़्या एक तो। और बेटा, हाथ जोड़ूं, तू चली जा, मैं आके आप बात कर लूंगा उनसे। ध्यान तै जाइए रजनी। भाई हर ने के सपने देखे थे मेरे खातर, आज सारे पूरे हो गए। सरप्राइज दूंगा। बाबू। ए कोन्या बणी के तेरी चा? राम राम चौधरी। राम राम। के लेण आ गया? के बात, रिश्तेदारी मिलण भी नहीं आ सकते के? मिलण का मुंह ले रहा है? के मुंह लेकर आया मिलण? तेरा छोरा भी आया था मिलण तै। हैं, वो जुलूस काढ के गया आड़े। ये संस्कार दे रखे हैं, ये सिखाया कर के बालकां ने तू? चौधरण, बालकां में जो गलती हुई, उसकी मैं माफी मांगू। उसने आके मैं ऊंच नीच बोली है। थारा बढ़िया है, एक जणा आओ जुलूस काढ जाओ, दूसरा आओ माफी मांग जाओ, बात खत्म। पर बात न्यू खत्म ना होती, समझ गया? अपने छोरे ने समझा दिए, इब का तो जीता छोड़ दिया है, आगे जब फंस गया ना, तो ऐसी रैली काढांगे, घिसड़ा घिसड़ा मारांगे अड़े, समझ गया? अक समझावां? नू कोन समझे माए, इनकी औकात तो थी कोनी पैरां में बैठण की भी, अर तन्ने बिठा लिए सिर पे। सिर पे कोन्या बैठाए हैं ना, तो तारणे भी आवे हैं। अर हमने है ना, इसका किम्मे कोनी करणा, ले जा सके है अपणी ने। अरे इन्ने नू कोनी बेरा माँ, पटवारी हूँ मैं, इनकी सारी जमीन है ना श्यामलात में ल्या दूंगा, बेरा पाट जागा इन्ने। मेरे बाबू हैं ये, इनकी नू बेइज्जती ना करो। वो तो भाई था, जब मैं किम्मे बोली कोनी, थारे बाप समान है ये। बाप समान? बाबू, तेरी बराबरी करा है, देख ले। एक बात बताऊं, गलती तो म्हारी सै, और इसी तीसी होगी उस बिचौले की, जो म्हारी आंख बांध दी। मेरे तो बाबू एक चीज कोन समझ में आती, कदे तो छोरा मुंह ठा के आ जा है, कदे इका बाप मुंह ठा के आ जा है। जब इन्ने नू बेरा है थारी म्हारी बणती कोन, तो क्यां तै आऊं रे? बेटा, संस्कार जिसे दे राखे ना औलाद ती, वही लिकड़ेंगे। वो तो दिखा गया का वो कुत्ता की तरह भों भों करता आया था। कड़ै राजा भोज, कड़ै गंगू तेली। बाबू, तुम चले जाओ यहाँ से, मैं ना देख सकती। चल, तू भी चली जा, कोई दिक्कत कोनी। के दिक्कत आ रहा है? मेरे के दिक्कत होगी, लिकड़न दे। जी कर जा। चौधरी साहब, ले जाण खातर मन्ने छोरी ना ब्याही थी, इस घर में इसकी डोली आई थी, जाओगी तो इसकी अर्थी ए जाओगी, इसलिए मैं भी लेकर। बाबू, मैं थारे आगे हाथ जोड़ के कहूँ हूँ कि अपने घर में तो उरे कोई कोनी आणा चाहिए। मैं सब कुछ बर्दाश्त कर लूंगी, इनकी मार भी, लेकिन थारी बेइज्जती मेरे पे बर्दाश्त ना होंदी। ना बेइज्जती बर्दाश्त होंदी तो चालां भीतर ही। अगर राह छोड़ के आओगी ना। चल भीतर हो ले ने। अरे बेटा, तू चिंता मत कर, इस नरक में जब मन्ने झोंकी सै ना, तो इस नरक ने तेरे खातर स्वर्ग बनाऊंगा। इब देख मैं के करूँ हूँ। इब ताईं तो मैं नू चुप था, अक माँ दिखा बसे जा, बसे जा, ये सुधर जा। फिर ना नरसिंह कह दिया कर मन्ने भी। इब इनकी वा औकात दिखाऊंगा, इनके देवते भी नू कहेंगे अक हमने गलत घर ने रिश्ता तय कर दिया। तू चिंता मत कर बेटा। क्यों इतनी टेंशन ले रहा है? क्यों ले रहा हूँ? तन्ने बेरा कोनी प्रदीप, वे किसे आदमी हैं, जै उन्ने बाबू गेल्या किमे उक चुक कर दी, तो चुप रहना भी बेइज्जती हो जाएगी और कुछ करना भी बेइज्जती हो जाएगी। सोनू, करांगे, लेकिन नू नहीं, सारे काम हिसाब तै होंगे। और उनकी इतनी हिम्मत कोनी अक बाबू कानी लखा भी जांगे। उनकी इतनी हिम्मत है भाई, क्योंकि उनने आपां मजबूर दिखां हाँ, उनका हाथ में अपनी जान है ना, समझा? मैं समझूं सारी। अपना एक भी बोल उसके ऊपर पहाड़ बनकर कूदा है। हाँ, ठीक है बेटा, एक एक बोल पहाड़ बनकर टूटे है। आज मैं थारी भाण तै वचन दे के आया हूँ अक बेटा, जिस नरक में तू गेरी है, इस नरक ने तेरे खातर स्वर्ग बना दूंगा। थारे दोनों का होंदे हुए मेरी छोरी सुख नहीं पाई ने, थारे नाम के गैल तै मेरा नाम हटा दियो। और जो वचन मैं उससे दे के आया हूँ ना, उसका मान राख दियो। थारी राखी का कर्ज उतर जाएगा और मेरा बाप होने का फर्ज उतर जाएगा। बाबू, तू नू ना सोचे अक मैं उड़े तै पिट के आया था। हाथ ठाण ने मैं सब पै हाथ ठा सकूं था, बस मेरी भाण का फर्ज ने मैं रोक राख्या था अक उसका घर नहीं उजड़ जा, लेकिन वे इसका लायक कोनी। अर इब तू चिंता ना करे, इब तो हम दोनों एक हाँ, उनका वो हशर करांगे तो उनका नू नहीं समझ में आओगी अक म्हारे गेल्या या होई के। अरे बाबू, तू बोल्या है ना छोरी तै, अक वो नरक उस खातर स्वर्ग बनेगा, तो वो स्वर्ग बन के रहोगा। अरे यो भी वचन द्यां तेरे तै बाबू, आज के बाद उसके ऊपर एक छटाक नहीं उठेगी उनकी। एक दो और बुला लेती, हैं? कोई तेरे दो चार पुराने यार हो ना, उनने बुला ले। और क्या करवाओगी म्हारा देखूंगा। घणा तेरा बाप का नाम ले लेके उरे वा बन रही है, तूने बुलाओगी, हैं? हैं? किसने कही तेरे ते बुलाने की? मन्ने ना बुलाए। नाटक है, नाटक है। किसने बुलाया वो? तेरी माँ के लोग ने बुलाया है वो। किसने बुलाया था, बता। बोल। क्या था है? ओ मूर्ख, जान तै मार दे। मंदिर में जिस तरह घंटी बाजा करे ना, उस तरह इसकी आरती होनी चाहिए। और इसकी गूंज उनके घरां सुणनी चाहिए बस। ऐसे थप्पड़ मार दे, दे धड़ाधड़, दे धड़ाधड़। चा भी न्यू भीतर गड़क, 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 गड़क करके जावे। हाँ। इसका मुंह तोड़ के और गुद्दी कै पाछै कर दे। जब चैन आवेगा, न्यू चैन कोनी आवे। आया ही तो होनी चाहिए। हाँ। माँ, तू चिंता ही ना करे, इसका तो ऐसा काम करूंगा, वे तो सब किमे उरै आंगण में बिछा के जांगे कि बस म्हारी छोरी ने कुछ ना कहो। बस बेटा, यो एक काम कर दे, इच्छा पूरी हो जाएगी म्हारी तो। खड़ी हो ले। खड़ी हो। ठाऊं? ठाऊं? आ, डिग जाएगी आप ए। लात ससुरी कमीनी। जो आराम तै समझा के गए हैं ना, वा बात है ना, इस दिमाग में और इस खोपड़ा में बाड़ लिए, समझ गई ना? देखो जी, आपने जो करया है, वो दुनिया ने चाहे किसा भी लागता हो, लेकिन मेरी नजरां में बहुत सही करया आपने। क्योंकि एक भाण के गैल जब गलत होवै है, अगर उसका भाई उसके खिलाफ आवाज नहीं उठावैगा, तो कौन उठावैगा? और माँ मरे पीछे छोरी की तो दुनिया ही उजड़ जा है। और रजनी ने दिखै भी कौन है? आपां ही तो दिखां हां, उसके भाई और भाभी। सही कहा मधु, इतने लाडां तै पाली थी वा। इब ये चीज सुणूं हूं ना, बर्दाश्त कोनी होंदी। बस रिश्ते मजबूर करते हैं। एक टाइम इसा भी था, अक उसके एक खरोंच लाग जाया करती, तो हम दोनों भाई सब किमे अधर ठा लिया करते, अर इब कुछ नहीं कर सकते। देख ल्यो, आपां तो सोचां भी ना उस चीज ने, तो भी घबराहट हो जा है। अर वा तो झेलण लाग रही इन चीजां ने। अर इब की नहीं, कै साल हो गए, उस पर के बीती होगी। बस मैं तो आप तै एक ही बात कहूंगी, रजनी का कदे भी साथ ना छोड़ियो, उसने अकेली ना पड़न दियो इस लड़ाई में। के बात थानेदार साहब, पटवारी हूँ, काल ने वो किल्ला उलझ गया ना, मन्ने छुड़वाना पड़ेगा। किल्ला तो पाछा लिकड़वाइए, पहला खुद ही लिकड़ ले उरे तै। के मतलब? रिश्तेदार? प्रदीप। या खुशी है अक जलन है, न्यू और बता दे, क्योंकि रिश्तेदार कहण का लायक तो तू है कोनी, जिसे तन्ने लखण कर राखे हैं। सिर्फ भाण का हाथ मजबूर हाँ। नहीं, यो डंडा खेलण खातर कोनी। जद यो चालै है ना, इतना भूंडा चालै है कि अगले के समझ में कोनी आवै। न्यू कहा करें, जीजा साले का ऐसा रिश्ता हो है, अक जीजे तै भी ना बूझे, साले ने कुछ करना नहीं चाहिए। बस तेरे पै एक इजाजत लेनी है, बस न्यू और बता दे, तेरे गेल्या के करां। करना क्या होता, रिश्तेदार हाँ आपां तो। रिश्तेदार तो थे हम पहले भी। रिश्तेदार आली राखी तो कोनी। पहले तो जूते थे ना तेरे पायां के, मेरी भाण कठपुतली थी, है ना? वो तो एक तेरे खातर पैसे कमाण का सौदा था। अक मारो अर लूटो। हूँ एक बात और बता दे, तेरा पटवारीपणा तै ऊंचा सै अक नहीं होता। आगे जो भी करे ना, या बात दिमाग में घाल के करिए। अक इसने कानून है ना, जद ताईं ए रोक सके है, जद ताईं यो इसकी भाण धोरे नहीं जांदा। अगर इसकी भाण ने यो खोल दिया, तो तन्ने लुकण ने राह नहीं पाओगा। आग तो इब्बी भी बहुत लाग रही है भीतरले में। अर चुप बैठे हैं ना, वो बेरा क्यां तै, छोरी आले हैं यां तै। नी करण तो मैं वे खेल जाणू हूँ, जो तेरी समझ तै भी परे है। मान सम्मान है तेरा, इज्जत करां हाँ, उस इज्जत ने बरकरार राख लियो। जा सको हो। सोनू। अगर थोड़ी बहुत इंसानियत बच रही होगी, तो इन्हें में समझ जाएगा। एक फेट और जरूरी है इसके लिए। कोई ना, चल खा जाएंगे। ठीक है। ठीक सै। मन्ने कोई गलती ना करी जी, मेरे पे कोई गलत काम कोनी होया इबकी, पर मैं सही हूँ। मन्ने माफ कर दियो अगर गलती होई होगी। चुप हो जा रजनी, तेरे पे गलती कोनी हो रही, गलती तो मेरे पे हो रही है। ना, ना श्याणा, मन्ने बेरा है कि मन्ने फेर कुछ गलत काम करे होगा। तन्ने तो आज तक किमे गलत काम करा ही कोनी है। गलत काम तो मैं करण लाग रहा था, सारा पाप का भागीदार तो मैं बन रहा था। श्याणा। पर मेरे तो आज समझ में आई है कि मन्ने लक्ष्मी बरगी देवी जो सिर पे बिठा के राखणी चाहिए, वा मन्ने पैरां में गेर के राख राखी थी। ना श्याणा, इतनी रजनी, ज्यादा बड़ी बात कोनी करता, पर इतना कहूंगा, मन्ने कुछ अच्छे कर्म करे होंगे यार, जो तेरे गैल ब्याह होया मेरा। ना, ना श्याणा। यार, मैं सवेरे शाम तन्ने पीटता रहूं, मारता रहूं, ना तेरी आज तक कदे मन्ने इज्जत करी, ना कुछ। और उसके बाद भी तू मेरे ते इतना प्यार करा है, उसके बाद भी कदे तन्ने आवाज उठा के बात कोनी करी। और तो और तन्ने तेरे घर क्यां ते भी न्यू कह दी कि उरै आण की कोई जरूरत कोनी, मन्ने मारे, काटे, पीटे, कुछ भी करे, उरै मैं ब्याह के आई हूँ ना, उरै तो मेरी अर्थी जाओगी। डरे ना रजनी, इब डरण के दिन गए, तेरे रोण के दिन गए, इब तेरे अच्छे दिन शुरू हो गए। विश्वास कर, आज के बाद इस घर में तन्ने जिंदगी में कोई काम कोनी करना पड़े, ना कदे तन्ने जिंदगी में किसी की ऊंची आवाज सुनेगी, और ना तेरे आगे कदे कोई बोलेगा। मैं तो भगवान का बहुत बहुत धन्यवाद करूँ जो आज फरिश्त्यां ने मेरी आँख खोल दी। अगर वे नहीं होते तो शायद आज मैं भी नहीं होता। कोनी श्याणा। बस कदे टाइम आओगा जब तन्ने बेरा पाट जाएगा। रजनी, तन्ने किमे भी दिक्कत हो ना, कोई भी बात हो, ना श्याणा। विनती है। इतनी बड़ी गलती ना करे कि जिसकी माफी मन्ने भगवान भी ना देवे। कदे भी ना छुपाइए कुछ भी बात, किमे भी दिक्कत हो ना, मन्ने बता दिए बस तू। आवाज ना आई। किम्मे कोनी। अरे, आवाज ना आई। क्यां की आवाज है? अरे थप्पड़ां की। थप्पड़ां की आवाज के? हाँ। हैं? ओए, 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 के है यो? के है यो? के है यो? तू पागल हो गया? थप्पड़ां की आवाज तो कहो थे बाबू चाहिए थी। अरे तो तेरा नहीं। फिर माँ? उसका है। अच्छा, इसका, इसका। इसका के? हाँ। दिखाइए हाथ एक बार। ए, छोरे! श्याणा, के करण लाग रहे हो यो? छोरे का तो करवा दिया के मैं? अरे के बात है? डायण। माँ, मारने है ना मेरे मार ले। के बोले तू? बाबू, इसते कुछ नहीं कहोगे, देखो। अरे कुत्ते, तन्ने न्यू बेरा या कुण है? या मेरी धर्मपत्नी है माँ, और मेरा फर्ज है इसकी रक्षा करना। धर्मपत्नी? अरे या धर्मपत्नी कड़े तो होगी भाई। तो और के, या मेरी बेबे लागै माँ। अरे या तो अपने पायां की जूती थी, तन्ने मोर तो म्हारा बना दिया। मोर नहीं माँ, वाइफ, लुगाई। अरे वाइफ ना है। धर्मपत्नी। अरे बेड़ा गर्क हो गया। इसको शर्म कोनी है, क्यों बोलण लग रहा है? तेरे हो के रहा, बता दे, किमे खुआ सै किसने? बाबू, क्यों रोला करण लाग रहे हो? ये गांव वाले सुनेंगे, के सोचेंगे अपने बारे में? मजा तो जिद्दे आवै अपने। गांव वाले सुने, इसकी चीख इनके घटी जावे। बाबू, गाली बकाएंगे, अपन बाहर ना जान दे। लुगाई की जितनी इज्जत करां ना, उतना बढ़िया होया करे। तमने बेरा कोनी इस बात का। अरे तू मन्ने बता दे छोरा, तेरे के हो रहा है? तन्ने के खाया मैं समेट लूंगी। ना श्याणा, के बात होगी? तम इस तरह क्यों बर्ताव करण लाग रहे हो मेरे ते? अरे तू डरे ना, कुछ कोनी कहना। गलती तेरे थोड़ी है। या तो जा है। ऊंची आवाज में नहीं बोल्या करे, समझा करो आप। मैं थारा बेटा हूँ, मेरी बात तो मान लो यार। अच्छा, तन्ने किमे खाना पीना है? ना। मैं पूछूं क्यों हूँ? चल, तन्ने बाहर घुमा के लाऊंगा, आ जा। तू इसने खवा लेइए, हमने सल्फास की गोली दे दे, का जेवड़ा दे दे घेटी मां और जा ल्या। माँ, मन्ने देवे कोनी डॉक्टर, बाबू ने देवेंगे, मंगा लिए। के बाबू ने? अरे छोरा सुन तो सही। ओ दिव्य! छोरा गया हाथां ते। मारी जा किलकी, इब के है? इब के है? बैठ जा तुम्हारा। मन्ने ऐसा लगा है, कते इस रांड ने किमे खुआ दिया और के छोरा हो गया पागल। पागल कोनी, किमे न किमे करवाया सै और 100% सै ना, देख लिए, इनका घर क्या हाथ पाओगा। इसका डोरा तबीज बनवा छोरे का। किते पहरे भी कोनी दिख्या मन्ने तो। अरे आजकल पुड़िया पाड़िया में के बेरा के खुआ दे हैं। आई समझ, मुंह का बस में हो जाए और यू तो इस तरह लेके चलेगा, आज तो जाने का रोला ही कोनी होड़ा। और अपनी जात ते कोनी पूछी। आपां तो गए फिर। हैं? ना स्याणी, किमे न किमे राह काढना पड़ेगा। नहीं तो मच्छी हाथ में तो लिकड़ जाएगी अपने। या एक कही थी, हैं? या जानती बनेगी। जानती कोनी, अपनी कदर कोनी रहेगी पाछे। आ गया। भाभी। के है, रोटी बनाई के? बस लाग ए रही थी। ठीक है, बखत तै फ्री होगे बना के। क्या हो गया? कुछ ना, बस इब मैं तो एक ही चीज सोचूं हूँ कि तन्नै इब टेंशन लेने की जरूरत नहीं है। मैं तन्नै खुश देखणा चाहूँ हूँ अर मेरी बेबे नै, क्योंकि उसके गेल्यां है ना, जो पहले हो लिया, उसनै तो मैं बदल नहीं सकता, लेकिन आगे उसके ऊपर एक इतनी खरोच भी कोनी आण दूँ। उस खातर ही हम दोनों खड़े हैं। बस मन्नै थारे दोनों भाइयां तै याए उम्मीद है, उसनै अकेली ना छोड़ियो, बहुत उम्मीद लगा रही वा थारे तै बेचारी। भाभी, तन्नै इसा लागै है के कि म्हामी उसनै छोड़ द्यांगे? एक मौका है ना, म्हामी म्हारे खातर पीछे हट जांगे, लेकिन म्हारी भाण नै कोनी छोड़ां। प्रदीप, रजनी किस्मत आली छोरी है। क्यों? क्योंकि उसके थारे जिसे दो दो भाई हैं। ओहो भाभी, तू भी नू कर, रोटी घाल दे, मैं हाथ मुंह धो ल्यूं। सारा दिन तो उड़ै कांय कांय रहवै है। घालूं। हाँ। बाहर ले खड़े। ना, छोरा तो तन्नै काबू में कर लिया, रपिया आणे बंद हो गए, काम तो बाबू करेगा। माँ, करण तो लाग रही हूँ। के करण लाग रही है? माँ। माँ, के करण लाग रही है? रै भीतर सोण लाग रही, नेठा, काम मैं करूंगी। के बात होगी? मेरी तबीयत खराब हो रही है आज, आसण कोनी। तो पहले बताई क्यों कोनी मेरे तै तबीयत खराब सै? माँ, जब इसकी तबीयत खराब रही तो काम कर ले, जोर पड़ जाए तेरे। मैं कर ल्यूं काम। क्यां तै? क्यों, पड़ोसी आओगे करण? तो या क्या खातर ले रखी? बाबू, दिक्कत हो ना जब सारी चीज करनी पड़े। माँ के पेट में दर्द हो रहा है, फिर कौन करेगा काम? तू कर रहा काम। तो मैं बहू करेगी, हम क्यों करांगे? मैं झाड़ू पोछा मारूंगा। तो मारना पड़ेगा। फिर कमा कौन ले आओगा? कौन है? कमाई आ रही सै। अरे के तेरी बहू रोज बीमार रहे है? जितना बीमार रहे तो तू करे। हाँ, तो जब या बीमार सै ना माँ, तो काम तम करोगे, क्योंकि मैं नौकरी करूँ, मैं उरे घर नै कोनी बैठा। मन्नै सिर्फ इस मारे छुट्टी ले राखी थी ताकि ये ठीक हो जा, नहीं मन्नै घर नै रहने की कोई जरूरत कोनी थी, समझ गए? अच्छा, बेटा, इब तू छुट्टी भी लेण लाग गया इस खातर। हाँ। हम किमे सां ए कोनी तेरी खातर। अरे जाम दिया, बाल दिया, पड़ोस दिया, नौकरी लगा तो क्या, फिर क्या कर दिया, बाल दिया तो? रांड की रांड करायो काम। छोरा। स्याणा, मेरे वजह तै लड़ाई ना करै। घर के काम की बात है ना, तो मैं कर लूंगी। बस रजनी, बहुत हो लिया। वो टाइम अलग था, इब टाइम अलग है। अरे, इनने मेरी तो बुद्धि फेरी ए फेरी, गैल खुद की भी फेर ली। और मेरी बात सुन, तेरा जो जी करे ना, वो कर तू, यो मुंह फेर के खड़ा होया। माँ, मैं ऐसा कुछ ना करूं जिससे तमने तकलीफ हो। मेरे बाप ने मेरे ते संस्कार इसे ना दे रखे कि मैं बड्डे छोटे की इज्जत ना करूं। मन्ने तो बस एक ही चीज चाहिए इस घर में तै, प्यार, इज्जत, सम्मान। मन्ने भी महसूस हो कि मैं इस घर की बहू हूँ। मन्ने और कुछ ना चाहिए माँ, बस मन्ने मेरे सिर पर हाथ रख के नू कह दे कि मैं तेरी बेटी हूँ, बहू नहीं। चुप हो जा अड़ै की अड़ै, किमे कहने की जरूरत कोनी। अरे इस घर में काम तम करोगे, इस घर में सुख शांति चाहो ना बाबू, तो बस इस तै नू भी नहीं कह दोगे, यो गिलास अड़ै तै ठा के अड़ै तै। ना स्याणा, अगर मेरे होंदे हुए मेरे माँ बाबू काम करेंगे, के फायदा होया फिर मेरा? माँ, लाग जाओ। यो काम पहले कर लिया है। चौधरी साहब, राम राम। यो के करण लाग रहे? झाड़ू थम काढ़ो। म्हारे कर्मां की सजा भुगतण लाग रही। और चौधरी, तू तो खाट पर बैठण आली थी, आज किस ढाल बासण मांजण लाग रही? बहू की आसंग कोन्या। कोई ना, खड़ी हो ले, वा कर देगी, छोड़ दे इन्हें। ना। देखा चौधरी, जो थारी सोच थी ना और थारे संस्कार थे, देख लिया आज कित ल्या खड़े कर दिए दोनों के दोनों। खो दिया ना अपना छोरा, हैं? बिल्कुल। अरे हमने संस्कार दे रखे थे अपनी बेटी तै, जो कि इतनी मार पीट सह गई थारी। और तू चौधरी, अरे बिन माँ की बेटी थी वा, उसने एक बार माँ का प्यार दे के देखा, थारी कितनी सेवा पाणी करे। फिर ना, थारे तो पैसा का गरूर था ना, म्हारा सरकारी नौकरी लाग रहा है, हमने दहेज नहीं मिला, खाली बस पैसा की भूखी होगे। अरे तोल दूं तने पैसा मैं, मत बस थारी औकात देखूं था, तम कितना ही गिर सको। गलती सारी म्हारी है जी। चौधरी साहब, समझ में आ गई म्हारे। कि हम कति पैसा में आंधे हो गए थे हम। हमने माया तै सिवाय किम्मे कोनी दिखा, ना तो बहू दिखी, ना बहू में बेटी दिखी। चौधरी साहब, ऊपर नै थूक्या होड़ा मुंह पै पड़्या करै। घमंड रावण बरग्यां का ना रह्या, अपणी तो औकात के सै। आज बेरा पट्या है, जब बेटा स्यामी बोल्या है ना, जिब नै बेरा पट्या है अक माँ बाप नै कितनी बीड़ी धरती हो है। क्यों, आज दर्द होया? तेरा छोरा स्यामी बोल गया तो दर्द होया? न्यू देख मेरी छाती पे के बीती होगी, जितने तेरे घर नै मेरी छोरी की वा खराब माटी कर राखी। अर मेरा छोरा आया, थमने वो भी मार के गेर दिया उरै। चौधरी साहब। छोरी आले, हाँ। बस, बस चौधरण, मन्नै पाप में मत ल्या गाळ। म्हारे वो संस्कार कोनी अक हम किसे की बेइज्जती करां। बस थारे तै एक यो एहसास कराणा था। चौधरी साहब, देखो, माफी मांगण के लायक तो कोनी। आगै तै है ना, हम शिकायत का मौका कोनी देवां। जो आपने म्हारे घर बहू बना के भेजी ना, हम उसने बेटी बना के रखांगे। आज तै पाछै कुछ भी कोनी कहां। बस चौधरी साहब, हाथ मन्या जोड़ै, इब सच्चे मन तै ना चौधरी आला फर्ज निभा दे। अर चौधरी, यो रिश्ता नै पैसा में तोलण का ना होंदा। रिश्तेदारी उसने कह्या करै जो दुख सुख में एक दूसरे के काम आवै, साथ दे एक दूसरे का। अरे न्यू मारा पीटी करया तै कोई रिश्ते बणै हैं के? अर जो ये मेरे वर्गी चंडाल रांड है ना, जो बहुआं के पंजे कोन्या लागण देंती, अर जो बहुआं नै न्यू सतावै है, ऐसी हालत हो जाएगी अक खा नै कुत्ते खीर। यो तो एक नाटक था, न्यू देखो, जै इस स्टोरी में जै हकीकत में यो हो गया, तो कड़ै मुंह लकोंती फिरोगी। हम तो एक किरदार निभावां हां, पर जै सच्ची में थारी गेल्या होगी ना, जगह नहीं है किते भी। अर भाई देखो रे, निरे अखबार भरे पड़े रहे हैं। आज दहेज के लालचियां नै वा छोरी मार दी, जला के मार दी, सूटकेस में घाल राखी काट के। अरे बकस द्यो रे लोगो इननै, किम्मे ना धरया सै भाई। लाइक कर दियो, शेयर कर दियो, कमेंट कर दियो। अच्छी और चैनल नै सब्सक्राइब कर दियो।